तो संगवारी हो, नमस्कार और जय जोहार भाई। कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज की वीडियो में बात करत हव भाई, एक बार फिर हमर छत्तीसगढ़ में एक झगड़ा खत्म नहीं होए, दूसरा झगड़ा चालू होवइया है। संगवारी हो, अमलेश नागेश भैया जी हा अपन खुद के वीडियो में फंसत हे, ओखर ऊपर हो सकथे त अवइया समय में एफआईआर घलो हो जही। तेखर बारे में आज पूरा हमन जानबो और साथ ही साथ नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू भाई और फॉलो कर लूहू ऐसने वीडियो हमेशा देखे और जाने बर। त संगवारी हो, मैं बात करत हूँ भाई हमर छत्तीसगढ़ के माने जाने कॉमेडी की किंग कहे जाने वाला अमलेश नागेश भैया जी के कुछ दिन पहली रोस्ट वीडियो आए रहिस हे और रोस्ट वीडियो में दू चार झन निर्माता, निर्देशक और कलाकार ला और साथ ही साथ कुछ चैनल ला लेके ओह रोस्ट वीडियो बनाए रहिस हे, जो कि अमलेश नागेश भैया जी हा वीडियो छोड़े के, यानी कि छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्मी दुनिया ला छोड़े के बात करे रहिस हे, ओखर बारे में कि रियल में का ए, कैसे, सब कुछ वीडियो में बताए हे। और वही बीच में कंट्रोवर्सी के शिकार हो गए अमलेश नागेश भैया, यानी कि किशन सेन जी ला टारगेट करके जेन बात बोलिस हवय, वो बात के बीच में जो डोली लेके आजा फिल्म ह बोले रहिस हे कि जेन फिल्म के कमाई होही, वो कमाई से हमन हॉस्पिटल बनाबो और हॉस्पिटल के नाम रखबो बाबा गुरु घासीदास। और कंट्रोवर्सी के शिकार ये पाए के होवत हे कोन ह? अमलेश नागेश भैया ह। काबर कि अमलेश नागेश भैया जेन वीडियो डाले हे कुछ दिन पहली रोस्ट वीडियो, ओमा हॉस्पिटल ला शौचालय के दर्जा दे दीस और वही शौचालय के दर्जा के वजह से अमलेश नागेश भैया के ऊपर अवइया समय में सतनामी समाज के द्वारा से हो सकत हे त एफआईआर घलो होही, ऐसे मोला लगत हे। साथ ही साथ यहू बात हे संगवारी हो, हॉस्पिटल के नाम बाबा गुरु घासीदास जी रखे जाही और अमलेश नागेश भैया जी ह रोस्ट वीडियो बना के उही हॉस्पिटल के दर्जा शौचालय कर ला दे दीस। और साथ ही साथ यही शौचालय के दर्जा जब दईस हवय, तो यानी कि बाबा गुरु घासीदास जी के जो हॉस्पिटल के नाम रखे जाही, ओला अपमान करे जावत हे, ऐसे करके बोले जात हे। और मोला भी लगथे भाई कि एक बाबा गुरु घासीदास जी के जो हॉस्पिटल के नाम रखे जाही, ओला त एक शौचालय के दर्जा देवत हस, त ये गलत है मोर ख्याल से भी। एखर लिए आप ला माफ़ी मांगना चाहिए, नहीं तो वीडियो ला डिलीट करना चाहिए। यही बात ला कोन बोलत हे? किशन सेन जी भी बोलत हे कि भाई अपमान करत हवय, सतनामी समाज के अपमान करत हवय, बाबा गुरु घासीदास जी के अपमान करत हवय कि एक हॉस्पिटल ला वो शौचालय के दर्जा देवत हे। त किशन सेन जी भी ह एखर ऊपर वीडियो ला अपलोड करे हे सोशल मीडिया में, और साथ ही साथ मंजिमा सांडिल जी भी ह ये वीडियो ला अपलोड करे हे कि सतनामी समाज के अपमान करत हे, सतनामी समाज के गुरु के अपमान करत हे, और साथ ही साथ अपन जो रोस्ट वीडियो बनाए हे, रोस्ट वीडियो में ये सब कुछ ला ओह करत हे। यानी कि संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, अमलेश नागेश भैया जी ह कुछ दिन पहली फिल्मी दुनिया ला छोड़हूँ करके बात करे रहिस, यानी कि छालीवुड फिल्मी दुनिया ला। और यही बीच में ओखर संग में का ए, कैसे, सब कुछ ला कॉमेडी अंदाज में ओह लाए रहिस हे वीडियो। और वही वीडियो के बीच में ये हॉस्पिटल ला शौचालय के दर्जा दे दीस, यानी कि कॉमेडी अंदाज में। वही बीच में अब बात आवत हे झगड़ा और लड़ाई के और साथ ही साथ कंट्रोवर्सी के। तो ये होत हे भाई हमर छत्तीसगढ़ में छोटे छोटे बात के ऊपर जो बात उठत हे और झगड़ा उठत हे ओखर कारण से। मगर सबसे बड़े चीज़ ये है संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में बाबा गुरु घासीदास जी के जो अपमान करत हे, यानी कि अमलेश नागेश भैया ह हॉस्पिटल ला शौचालय के जेन दर्जा देवत हे, ये छोटे बात नो है, बहुत बड़े बात है। काबर कि अपन कंट्रोवर्सी यानी कि अपन भड़ास ला निकाले बर कोनो समाज, कोनो गुरु के अपमान नहीं करे जा सके, ऐसे मोला भी लगथे। तो एखर बीच में आप मन कमेंट करके भी बताहू कि वो सही करिस कि गलत करिस हे, जो एक हॉस्पिटल ला बाबा गुरु घासीदास जी के जो नाम रही, ऐसे करके महेंद्र महेश्वर जी बोले रहिस हे, फिल्म के निर्माता निर्देशक जी मन, और डोली लेके आजा फिल्म के, वो हा जो नाम रखे रहिस हे, ओखर जो शौचालय के दर्जा देत हवय, ये गलत करिस कि सही, एला कमेंट करके बताहू। और साथ ही साथ अमलेश नागेश भैया और किशन सेन जी के बीच में अब काय हो तो नहीं पता, मगर भाई तुम व्यक्तिगत दोनों के झगड़ा के बीच में सतनामी समाज ला कुचले के या फिर अपमान करे के या ओखर गुरु ला अपमान करे के आप मन के कोई हक अउ अधिकार नहीं है। संगवारी हो, ये तो रहिस भाई अमलेश नागेश जी के ऊपर अवइया समय में सतनामी समाज के द्वारा से एफआईआर हो सकथे, ऐसे मोला लगत हे। तो ये होना चाहिए कि नहीं होना चाहिए, एला भी कमेंट करके बताहू। काबर कि वो रोस्ट वीडियो में भाई एक बाबा गुरु घासीदास जी के हॉस्पिटल के नाम रही, ओला एक शौचालय ला दर्जा दे दीस, शौचालय के नाम से दर्जा दे दीस। तो ये सब रहिस भाई हमर छत्तीसगढ़ के फेर नवा झगड़ा के मुसीबत और साथ ही साथ नवा झगड़ा के जड़। तो तो कैसे लगिस जानकारी, एला कमेंट करके बताहू, और साथ ही साथ अमलेश नागेश भैया सही करिस कि गलत करिस, एला भी कमेंट करके बताहू। और बाबा गुरु घासीदास जी के नाम जो हॉस्पिटल के नाम रही, वो हॉस्पिटल के नाम ला एक शौचालय के दर्जा दे दिस हे, बहुत बड़े गलत हे, मोला भी लगथे। तो आप मन एक तो वीडियो ला डिलीट कराओ, नहीं तो फिर एक तो माफ़ी मांगो, ऐसे महूँ कहत हूँ व्यक्तिगत। और साथ ही साथ अमलेश नागेश भैया जी के जो वीडियो ला डिलीट करे के बात है या फिर माफ़ी मांगे के, ओला किशन सेन जी भी कहत हे। तो ये सब कुछ ला भाई देख ताक के आप मन मैसेज करके बताहू कि का लगिस, कैसे लगिस और कौन गलत है, कौन सही है तेला। और ऐसने वीडियो देखे और जाने बर भाई हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू, हमेशा अपडेट पाते रहिहा नवा नवा जानकारी के लिए। त संगवारी हो, ओतका म जय जोहार और जय छत्तीसगढ़।